जयराम जी की सा, मुरारी की कॉकटेल में थारो स्वागत है। और मैं थारो दोस्त, थारो होस्ट, थारो घोस्ट, दोस्त, होस्ट, होस्ट मुरारी लाल। तो आज मैं थारे स्टैंड अप कॉमेडी, मतलब खड़े खड़े कॉमेडी सुणासूं। सुणासूं के मतलब बम्बई की बात है। बम्बई में धर्मेंद्र घरे अमिताभ बच्चन जावे छा ल्याण, छा ल्याण जावे, डोली ले राखी हाथ के मांई। सनी देओल ऊपर आवे, अमिताभ बच्चन मांई बड़े, मांई बड़ा के सनी देओल। अरे बेटा सनी। के बात है बाबूजी, क्यां आणो होयो? अरे बेटा, क्यां आणो होयो? मैं तो कोई छा लेण आयो। बाबूजी, छा तो मैं करी कोनी। अच्छा, छा थे करी कोनी? हाँ बाबूजी, आज छा मैं करी कोनी। हाँ, कोई बात कोनी बेटा, नहीं करी तो आज आपां बिना कढ़ी जीम ल्यां, हाँ, आपणे के इतो ही उठावड़ा है। ठीक है बेटा, चालूं, बापूजी ने राम राम कही। ठीक है बाबूजी, कह देस्यूं। अमिताभ बच्चन जियां ही गया, लारियां अजय देवगन आ गयो, डोली ली हाथ में। और सनी भाई, क्या खबर है? ठीक है, तू सुणा, क्यां आणो होयो? क्या आया? छा को छांटो लेण आया। आज कढ़ी खाणे की सी बारी। छांटो लेण आया, जकी तो चोखी बात है। आज मैं छा करी कोनी। अच्छा, कोई बात कोनी। रह गई तो खटिया लिया छा। मारे तो छा घणी लागी। आगे उठ जा, बढ़िया लिया छा। राम राम। राम राम। अजय देवगन को लारे मिथुन चक्रवर्ती आ गयो। क्या वो? प्रणाम करूं काको जी, मिथुन काको जी प्रणाम करूं। ओए, जीवतो रै बेटा, जीवतो रै। क्यां आणो होयो काको जी? ओ, क्या वो? छा लेण आयो। काको जी, आज म्हारे गावड़ी दूध कोनी दियो। रात गावड़ी दूध कोनी दियो, कूद गई। जका स्यूं दही कोनी जमायो और आज बिलोणो कोनी करियो। ओह, कोई बात कोनी। या क्या कूद गई रे डांगरी? हाँ, दावणो दिए रखो, दावणो कोनी दियो क्या? चाचा जी, दावणो बहुत तकड़ो दियोड़ो। मैं दियो वो दावणो। लेकिन बा डांगरी बहुत अड़बादी है। दावणो तोड़ दियो काको जी। ओह, ओ तो दावणो तोड़ दियो। काल ने कीं लाग चलड़ा। ध्यान रखा करो। हाँ चाचो जी, आगो ध्यान राखसां। आज तो छा करी कोनी। ओह, कोई बात कोनी। कलाकार सगळे जीवता दिखाणो तो। इतना राजकुमार आ गयो। राजकुमार आ गए। जानी, बेटा सनी, मैं छा लेण आयो। आज थोड़ी छा घाल। राजकुमार काको जी, आज छा करी कोनी, आज बिलोवणो ही कोनी करियो। थाने छा कठिया घालूं? कोई बात कोनी, छा नहीं करी, थोड़ो दही को छांटो घाल दे। काको जी, छा मांगण आयो, छा ताई रो। अरे को दही है की और है, समझ गया? हाँ बेटा, समझदार तो बहुत हूँ मैं, समझ गयो, मैं चालूं। राजकुमार साहब निकल गया। अब राजकुमार साहब चला गया। बीं बाद में नाना पाटेकर जी आया। ओए, ओ कुण है? क्या बात है? हैं? कुण है सो? अरे मैं हूँ बेटा, मैं हूँ नानो। कुण नानो? क्यों हो नानो? अरे नाना पाटेकर। थे हो के काको जी? मैं देख्यो आज पागल जियां कुण है से। आओ काको जी आओ। क्यां आणो होयो? अरे बेटा, क्यां आणो होयो? आज तो लगावण की कोनी, छा साथे रोटी खाणी पड़सी, थोड़ो छा को छांटो घाल भाया। काको जी, आज थाने छा पे कोनी मिले। क्यों भाया, के बात? काको जी, आज मैं छा करी कोनी। अच्छा, चोखी बात है बेटा। कह्या करे नी, जके की माँ मरे, बींकी माँ सी मरे। कोई बात कोनी, सूखा टुकड़ा खा के सो ज्यूं मैं। नाना पाटेकर उठ गयो, परेश रावल आयो, बाबू भाई। देवा, देवा, बेटा सनी। हाँ, क्या बात है? क्या आया परेश काका? देवा, क्या के बाबा, देख म्हारी डोली ले गया हो रे। देवा, मने छा घाल रे बाबा, मने छा घाल। आज कढ़ी खाणे की बेचांची मारी है। घरे जास्यूं, कढ़ी बणास्यूं, खास्यूं। परेश काको जी, सीधा घरे जाओ, बिना कढ़ी का रोटी खाओ, क्योंकि आज मैं छा करी कोनी। देवा, देवा, ए राजू, ओ ना रे बाबा। जब बुने लाए राजू, सुनी सेठी। हाँ, सनी भाई, ये क्या उसका यार? थे छा क्यों कोनी करी? बस, मैं छा करा नहीं करा, बींकी पंचायती ना कर। हाँ, तू तो नाराज हुआ यार, मैं तो पूछा हो, क्या बात हुई? हाँ, छा क्यों कोनी करी यार? रात डांगरी धार कोनी दी, दावणो तुड़ा के 100 दूध ढोळ दियो, 100। बी गावड़ी ने तो मैं देख लेस्यूं। हाँ, कोई बात कोनी यार। अब ये चला ले जा। हाँ, वो है। देवा, देवा, आ डांगरी जरूर चिमकी है। तू जोर से बोल्यो है, डांगरी चिमकी है। साला कितनी बार कर रहा था, तू होळा में बोल्या कर। यां कर भोंक रे, गावड़ी डर गई। परेश काका, मने ज्यादा ज्ञान देने की जरूरत कोनी। मैं इक्यांतरे छा करां। पण आज गाय चिमकी, ये बोल के 2 दिनां बाद करस्यां। हाँ, परेश भाई जी, आपने क्या माथापच्ची करो यार? हाँ, कोई बात नहीं यार। खैर, बे दोनों उठ गया। अब बींके बाद राजपाल यादव। अरे सनी भैया, अरे क्या हाल है भाई, क्या हाल है, क्या हाल है? ओए, ओए, चुपचाप खड़ो रह। अरे चुपचाप कियां खड़ो रहूं? अरे मने छा चाहिए, छा। मने भी छा चाहिए, छा, छा घालो। देख, आज मैं छा करी कोनी, चुपचाप बोल बालो बाहर निकल जा। ये कह के राजपाल यादव भी चल्यो गयो। अबे धर्मेंद्र गिरणो बारे, बारे से कलाकार खड़्या, जणा बां सगळां ने कह्यो, कसम आज के बात है, आज म्हारले घरे क्यां खड़्या हो? अरे वाह, क्यां का खड़्या? मैं तो छा को छांटो लेण आया, पण लागे आज थार छा करी कोनी। मां कसम सगळा मेरे साथ पाछा आओ। सगळा ने पाछा मांय बुलाया। आगे सनी देओल खड़्यो। बेटे सनी। ओए बाबूजी, थे आं सगळां ने क्यां ल्याओ पाछा? बेटा, बेटा, ऐ छा लेण आया, तने छा कोनी घाली। ओए बाबूजी, थारे ठा कोनी है, रात डांगरी चिमकी। हाँ तो बेटा, कोई बात कोनी। घर को एक नियम है सनी बेटा, एक नियम है, एक कुल की मर्यादा है। घर में बुजुर्गों की इज्जत है, इज्जत। मैं तेरो बाप हूँ, तने कोई अधिकार कोनी आने नटने को। मां कसम मैं नटस्यूं मैं। भाई लोगों, आज छा करी कोनी। वाह, वाह धर्मा वाह। आज की तैं घरे पाछा बुला के सगळा ने बेइज्जती करी है नी। इतनी देर में आपणे पड़ोस में कृष्ण भाई जी मास्टर जी है, बां कनूं छा ल्यातो मैं। हाँ, ये कैसे लगा चलता रहे। तो दोस्तों, चैनल सब्सक्राइब करो, लाइक करो और कमेंट शेयर तो करो ही करो। और इण अलावा म्हारो यो वीडियो अगर थाने कठी फेसबुक या कोई अन्य यूट्यूब चैनल पर या किसी ब्लॉग पर मिले तो बीने थे ब्लॉक करो और बीने मने रिपोर्ट करो। थारो सपोर्ट ही मने स्ट्रॉन्ग बनावेलो। बोल के मेरा वीडियो मेरे ही चैनल पर देखो, मुरारी की कॉकटेल, कॉमेडी विथ मुरारी, मुरारी की मस्ती और कॉमेडी टीवी। जय राम जी की। ई कार्यक्रम का प्रायोजक करता है प्योर वर्ल्ड। करें टेंशन फ्री सफल व्यापार अपने गांव, कस्बे व शहर में। कमाएं 60,000 से 1 लाख रुपए प्रति माह। Aqua water gold RO plant लगवाएं, अपना व्यापार शुरू करें।